जय धर्मेस। एन चितरंजन उराँव। इन्ना मुड़मा पद्दा गही चाला टोंका नू इन्ना गेच्छा तरते हूँ बरआ लक्कनर और संदेश चिअना की कोशिश नना लक्कनर कि इन्ना नम्है केंद्र पद्दा मुड़मा रई, आ मुड़मा पद्दा नू दव लेखा। तो ई मया गरिन थोड़ा सा मेना बेद्दोन कि आर एकासे सोच उइयर और इन्ना ई मुड़मा पद्दा गही कोहा सरना नू बरचर। तो निंग्है नामे तेंगा मया? मैं मनीषा कच्छप हिके, एन झिंझरी स्कूल में पढ़दम। एका क्लास नू पढ़दय मया? 6 क्लास नू। और अक्कुन इन्ना जैसे नीम का बजे एड़पा नू उरखचकर? 9 बजे। 9 बजे। और एन्देर सोचअर की बरचकादर इन्ना मुड़मा सरना नू, एकासे निमा गे सोच बरचा? पहले बरचकादर का? पहले बरचकादर की सरना नू? हाँ। पहले बरचकादर? हाँ। नैन बरचकादर? पहले हूँ बरचकादर। हाँ, दग नीन तेंगा तो मया, निंग्है नामे की निंग्है? एंग्है नामे करमिला उराँव हिके, एन झिंझरी पटोली ती बरचका रअदम और होरमम संगे संगे बरचका रअदम और चाला पूजा नना गे एमा गे दव लगी। अच्छा, और निंग्है लेखा जैसे और दूसरा पद्दन तो संगेर गुट्ठी रअनर, पढ़आ लगनर, आरिन एन्देर संदेश चिआ बेद्दी? कुछ तेंगा आर गही बारे नू कि आरिन हूँ बरना चाहिए बृहस्पतिवार के पूजा पाठ नना गे? हाँ, आरिन हूँ बअदन कि गुचा एम्है गने सरना पूजा नना कालोर बअदन। तो इन्ना बहुत जरूरी रई नम्है छोटे छोटे ख़द्दारिन होरमारिन इन्ना सरना के प्रति प्रेम और स्नेह सजना गे। इन्ना नाम चाला टोंका नू स्नेह और प्रेम मा सजा लगदत ख़द्दर मइय्याँ या लड़कर मइय्याँ या इसन होरमार नम्है मइय्याँ गर्दी रअनर, लड़कर ओन्टा हूँ मल्लर। तो नम्है इन्ना मला पहले ती नम्है जो पुरुष शक्ति रई आ धर्म तरा बिल्कुल ध्यान मल्ला, खाली काम गुट्ठी गा नन्नर, लेकिन काम से केवल बरकत मल मनो, इन्ना कर्म गही सासन धर्म भी बहुत जरूरी रई। जैसे इन्ना नम्है जस्ट अंड़सना वाला रई कर्मा जो परब रई, आ कर्म परब एन्देर तेंगी, कर्म और धर्म दोनों साथ नू चलना चाहिए। नाम कर्म नन्नुम रअदत और धर्मन अम्बदत से ले नम्है बरकत गुट्ठी मल मनी, संगठन गुट्ठी मल मनी, एकता गुट्ठी मल मनी। तो इन्ना नाम धर्म नना लगदत, लेकिन नम्है सरना और चाला टोंकन बरअर की इन्ना धर्म ननोत तो नमा गे हुरमी एकता हूँ, संगठन हूँ मनो और एड़पा पल्ले नू बरकत हूँ मनो। हाँ, मया निंग्है तेंगा नामे? एंग्है निकिता मीन हिके, पिठा टोंका ती बरचका रअदम। एका क्लास में पढ़दय? एका क्लास में पढ़दय नीन? 9 क्लास में। हाँ? एका क्लास नू? 9 क्लास नू। 9 क्लास नू, हाँ, दगे। और नीन तेंगा मया? एंग्है नामे अमृता मीन हिके, एन चिटका टोंकन ती बरचका रअदम, एन 8 क्लास में पढ़दम। और नीन तेंगा मया? एंग्है नामे हिके अश्रिता मीन, एन झिंगरी स्कूल में पढ़ेन, एन क्लास 8 नू पढ़ेन। तो ई मयागर इन्ना बहुत दव सोचर और चाला टोंकन बरआ लक्कन और पूरा समाजन संदेश चिअना गे प्रयास नना लक्कन कि नम्है समाज नू एन्नेम अगर मयागर छोटकन तिम अगर सोच पैदा मना हेलरी और छोटकन तिम स्नेह, प्रेम और लगाव जब चाला टोंकन मना हेलरो तो नम्है समाज गही जितना भी समस्या रई हुरमी समस्या गेच्छा मन्नुम कालो और नाम ओन्टा और नेक और सुंदर मनते हुए बहुत दव मनो। और इस्तिक लेन बाचोन कि इसन जितना भी नम्है धर्म बहिन गर रअनर, ईर ओन्टा संदेश चिअना गे हूँ कोशिश नन्नर कि जैसे नम्है सरना गुट्ठिन बहुत सारे भरनी गुट्ठी मनी, तो एन इस्ता सरना गही बारे नू जो बाचोन कि इस्ता सरना नू बरु आलर गही बहुत ही कम भरनी गुट्ठी बरई। तो एन्ने लेखा नम्है चाला टोंका नू हूँ दव लेखा मतलब माहौल कमना की जरूरत रई, ताकि एरना नू हूँ बढ़िया लगना चाहिए, दूसरर गे हूँ बढ़िया लगना चाहिए, और कोहा छोटे होरमर बरआ गे दव ले लगना चाहिए, अन्ने माहौल कमना चाहिए। और नेका गे बहुत सारे भरनी गुट्ठी बरई, अबड़न हूँ थोड़ा सा कंट्रोल नना, और उल्टा सीधा जो भरनी मनी आ बहुत ज्यादा नम्है सरना समाज नू हूँ कुछ न कुछ आलर दव मल बअनर और दव मल इथरी, तो इदिन थोड़ा सा कंट्रोल नना, इदिन गा नाम रोका पोल्लोत, लेकिन जानबूझ के निकी निकी नन्नर गुट्ठी हूँ, तंग्है आलर सरखा ओन्ना नम्बोस बअर की हूँ जुठुन नन्नर गुट्ठी, अबड़ा गुट्ठिन तो बच्छरना चाही। मल नन्नर अन्ने, नन्नर गुट्ठी कुछ कुछ बा, नन्नर का मल नन्नर। तो एन्ने हूँ जबरदस्ती अमके नन्ना और एदना कोशिश अमके नन्ना। दागे तो ओन्टा और भजन एदालदन दागे। जय धर्मेस। जय धर्मेस। हाँ।